जाऊँ ही मैं। देख, वो ताऊ गाम का है, अर जे इसने एक बार भी हम देख लिए ना, तो सारे गाम में बात पहुंचा देगा। तू चिंता मत कर, मैं हूं ना, इब चला जाओ 5 मिनट में। यार कुलदीप, आपां यो कदम ठाण तो लाग रहे हां, लेकिन बाद में माँ बाबू हमने अपना तो लेंगे ना। तू चिंता क्यों करे, हम रह रहे। तू तो है, पर अरे माँ बाप अपने तै घणा प्यार करें, मैं अपने आप मना लूंगा उनने। पर यार, गाम की गाम में आपां ब्याह करण लाग रहे हैं, है तो बहुत बड्डी बात। तेरे दिमाग में खराबी के? मन्नै नू कह दी जिब ये बात ना करे। ठीक है, चल वो गया। काजल, ए काजल, कित गई छोरी? बेबे कोनी आई है? बेबे तो कोनी आई बाबू इतनी। के बात बेटा, आज इतनी लेट की ढाल हो रही है? बेरा कोनी बाबू, सवेरे मन्नै कह गई थी, इतनी कोनी आई है। तो एक बार फोन करके देख ले बेटा। बाबू, घणे फोन कर लिए मन्नै, बेबे ठाणे तो ना लाग रही। ठाणे कोनी लाग रही? ना बाबू। भाई, वा तो फोन फट नहीं ठाया करती। अर देखी के टाइम हो रहा है? 5 बज रहे बाबू। 5 बज गए। कित रहगी भाई, समझ में नहीं आंदी। अच्छा, तू नू कर, बैठ, इतने मैं आऊं, बेबे ने देख के आऊं। कदे अड्डे पर सहेलियां गेली बैठदी हो किमे खांदे पींदे हो तो, हैं? ठीक बाबू। हाँ, ठीक है, मैं आऊं बेटा। ठीक। आड़े रहिए घर ने। अर बेबे धोरै फोन मिलाता रहिए बीच बीच में। ये राम छोरी कित रहगी? यार कुलदीप, घर के मान तो जावेंगे ना? बावली हो रही के तू? घर के देखे राजी हो जाएंगे, चाल दिए। माँ, माँ, देख, तू नू कहा करदी ना, किस तै बात करी जा 24 घंटे। ब्याह कर लिया मन्नै। ब्याह कर लिया? या तो राजबीर आली छोरी सै। हाँ माँ, पहली थी या राजबीर की छोरी, अर इब मेरी बहू है। अरे तेरा दिमाग तो ठीक सै, या तो तेरी भाण लागे, गांव की छोरी सै। अरे के सोच के ब्याह करके ले आया रे तू, हैं? शर्म आ रही तन्नै? कित गई थी तेरी शर्म? नू बता, गांव के देखेगा, हैं? बस लेण देगा हमने गांव का मां? गांव की गांव में कौन ब्याह करा रे? हाय, तेरी अकल सिमाणे जा ली के? ए बेहूदी। माँ, इस तै किम्मे ना कहो। अच्छा, इसने किम्मे ना कहा इसने। इसे काम करे रहे के? तने जमाए कोनी सोची बेटा। माँ। तेरा नाक कान कटवा दिए तने बेहूदा। हम एक दूसरे तै प्यार करया करदे माँ। अगर जे अपनी भलाई चाहवे ने, इन्ने छोड़िया उत्ते जित्ते लेके आया, गांव ने बेरा होण ते पहले इसने वापिस छोड़िया। भाई, हम एक दूसरे के बिना मर जावांगे। अरे नो आप धमकी देने वाले कोई नहीं होते, हम 18 प्लस हो रहे हैं और मैं पुलिस ने बुला लूंगी जो दोबारा किसी ने कुछ कही तो। मेरी बात सुन ले। हाथ छोड़ दे। मरना तो थमने वो भी पड़ेगा, जब खुद ना मरोगे ना तो मैं मार दूंगा। नू किस तरह मार दोगे? हम बालक थोड़ी रह रहे हैं, इब बड्डे हो गए और हमारी जिंदगी के फैसले हम खुद ले सका हाँ। बालक ना रह रे, थमने तो। अरे बेटा, डट जा, कोई दुनिया देखेगी, क्यों तमाशा बना बन लियो। के करण लाग रही है माँ यो, क्यों बाड़ रही है भीतर ने? अरे बेटा, डट जा। के डट जा माँ, इन्हें घर तै काढ दे उरा तै। लोग समाज के इधर बैठ के समझा। जै लोग समाज ने बेरा लाग गया ने, तो जीने आपा भी कोनी है, बता दूं बात तेरे ते। या तो इसने सोच ली थी ना अपना टिंगर ने, अरे या टिंगरी ने जमा शर्म तार दी। मन्ने नू बता, एका बाप के ऊपर के बीतेगी, मन्ने बेरा लागेगा तो। अरे इसका बाप की छोड़, अपना बाप की बनी बनाई इज्जत का दाग लगा दिया इनने। बेटी, दाग तो उसका भी लगेगा, जब वो सुवासन बेटी और गाम की गाम में बहू बनेगी या, और न्यू कहे हमारी जिंदगी का फैसला हम खुद लेंगे, या जिंदगी का फैसले लेना नहीं सके। चाला पाड़ दिया माँ इनने तो, गांव के गांव में ब्याह कर लिया, कती शर्म भाज गई इनकी। अरे नू भी ना देखा कि भाण भाई लागे, भाण भाई का रिश्ता ने भी खराब कर दिया। बेटी, अक्कल पर पत्थर पड़े ने, जद न्यू ही पड़्या करे से। अरे इब किमी कोनी बिगड़्या ही बेदो। चाल इसके बाप धोरै चालां, के रहे ना समझाऊ जाके, बेटा के ले जा, इज्जत बनी बनाई रह जा अपनी। देख ले माँ, अगर थारे ते यो चीज हो जाए ना, तो कर ले, नहीं फिर देख लिए। उड़े छो ना ठाइए बेटा, माँ आप बोल जाएंगे। चलो। मैं कोनी जाऊंगा, मैं जाऊंगा, फिर उत बात बिगड़ जाएगी बेफालतू में, किमें दो बात कहोगा वो। ठीक से, थम आड़े रहो, मैं माँ जावां से बात करके आवां। कह नहीं देगा। अरे सुनो, लड़ाई ना करियो इनके गेल, कदे थम मैं कोनी जाऊंगा, जाऊं बाहर ने, मैंने कोनी रहना घर का मैं। घर का मां ना रहणु, कित जाओगे घर छोड़ के? यार कुलदीप, वो देखी जावे तो हम कितनी मुश्किल तै घर में बड़े हैं, और तेरे भाई ने कितनी बड़ी धमकी दी है, कदे वो सच्ची में कुछ ना कर देवे। बावली हो रही है के तू? नू बता, यो छोटा काम थोड़ी है, अपन करे तो कितना बड़ा काम है। अरे एक बार तो झुंझुन में आएंगे घर आले, मन्ने है। इब देखिए, एक दो दिन बाद में ना सारे सही हो जाओगे। सही कह है, काम तो हमने बहुत बड्डा करया है, पर प्यार भी तो करया करते हम। हाँ। और प्यार भी तो पूरा करना था ना हमने हमारा। इब तो हो गया होगा। हाँ। खुश है ना तू इब? कुलदीप, मैं खुश तो हूँ, पर मेरा अजीब सी बेचैनी हो रही है, दिल में अजीब सा डर बैठ रहा है। और मैं पाछे ने मेरे भाई ने भी नुए छोड़ आई। बेचारा सुबेरे नु कह था, अब भूख लाग रही है, 100 रुपये दे के आगी, रोटी भी ना बना के आई। इब तो आप ही घर ना आगी बड़े हाँ, अर याद तो आवेगी, वो भी तो तेरे तै छोटा हो। अरे एक महीना की बात और है, क्योंकि किसे का भी बाबू इतना पत्थर दिल ना होता कि उसने अपनी बेटी की याद ना आवे। हाँ श्याणा। एक महीना में तन्ने एक्सेप्ट भी कर लेगा वो, और आवाजाही भी हो जाएगी। फिर तो ठीक हो जाएगा और सब नॉर्मल भी हो जाएगा। मन्ने मेरा परिवार भी मिल जाएगा और मेरा प्यार भी मिल जाएगा। इब एक काम करो, आप लत्ते बदल लो, दुखी हो गए होगे। हाँ, या माला तो लड़ाई बहुत है मेरा। बाबू, या उम्मीद ना थी बेबे तै नू करेगी। हाँ बेटा, या बात तो सही कह तू। मन्ने भी बेरा था, मेरे के लिए धोखा करेगी वो। तेरे से भी ज्यादा प्यार दिया था मैंने उस ताई, के कसर छोड़ी थी। बना के, लगा के, जबकि उसके माँ थी कोनी। माँ बाप का प्यार मन्ने दिया बेटा थारे ताई, और इतना बड़ा दगा करगी मेरे के लिए। कितने मुंह दिखाण जोगा कोनी छोड़ेगा मैं। कित को बड़ा बेटा, अब इन तो कित मरण दे जगह कोनी। के होगा मेरा परमात्मा, मैंने पिछले जन्म में कोई खोटे करे थे बेटा, उसका भुगतान करूं मैं। बेटा, सही कही किसे ने, बाप कदे माँ कोनी बन सके, और उसने साबित कर दिया। थारी माँ होंदी ने तो उसने सौ संस्कार सिखावे, अपने कहे में रखे। मैं क्या करूं बता? बाबू, मेरे तो समझ में कोनी आ रही, बेबे ने के कर दिया? गाम के गाम में नू भी कर सके के? बेटा, करेगी के? उसने तो कर लिया। अभी बाबू बेटे कितने मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े। राजवीर। तुम के लेण आए आड़े? चले जाओ, और तई के कसर रहेगी? ना बेटा, वो नहीं बोला करते। भाभी का उसमें कोई कसूर कोनी। मन्ने बेरा है। गुस्सा दिखाना था ना, तो अपनी भाण पे दिखाता। बेटा। राजवीर। सब हमारी किस्मत का दोष है भाभी। किस्मत मेरी जमा ए फुटोड़ी रे। मेरी सुनो तामी, इबे तो किसे ने बेरा अर किसे ने कोनी बेरा। अर बड़ा छोरा ने इतना छो में भर के गया है, बेरा कोनी वो के कर देगा। के मालिक ने बेरा, के उसने बेरा। राजवीर, मैं थारे आगे हाथ जोड़ू सूं, जे थारी मान जा थारी बेटी, तो तम दोनों मना जाओ। चाचा, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, थम म्हारी गैल चालो और उसने समझा बुझा के उल्टी ले आओ, नहीं तो दोनों परिवार के मरण के राह हो जाएंगे। बेटा, उसने जाना ए था ने, तो म्हारे दोनों बाबू बेटे ताई जहर दे जांदी। अर मन्ने नहीं माने अक वो मान जाएगी। इसी निर्भाग से वा। चाचा, नू हिम्मत ना हारो, कोशिश तो आप ही ने करनी पड़ेगी। राजवीर, मैं थारे ते बड्डी हूँ, मेरा कहना मान लो, थारे पाँव पकड़ू हूँ मैं। भाभी। दोनों घरां की इज्जत है ने, नीलाम हो जाएगी ना, न्यू सोच लो। बेटा, तेरा के खोट सै इसमें, और के तेरे बाप का है? राजवीर, मेरा कहना मान ले। भाभी, घर से बाहर किराले लिकड़ू, मैं तो सोचू आड़े अपनी जान दे द्यां। नहीं सोचा करे, मैं भी तो आई सूं, मैं भी हिम्मत करके आई सूं, शर्म मन्ने भी खूब आई से। चल बेटा, एक बार चल, आई चल, तेरी ताई गलत कोनी करती। अच्छा। काजल, बेटा, थोड़ी बहुत तो सोच ले। हैं? तन्ने नू देखना था, तेरे माँ तो थी कोनी, मन्ने कितने दुखां तै पाली तू बेटा, हैं? तन्ने कती भी नू नहीं सोची भी मेरे बाप का, मेरे भाई का क्या हाल होगा। बाबू, मैं प्यार करूँ थी इससे, मन्ने ब्याह कर लिया। बेटा, एक बात बता मन्ने, 20 साल पाल की पोस की मन्ने, जोड़ जोड़ करके पढ़ा लिखा की, म्हारा प्यार ने भूल गई तू? ना बाबू। अर चार दिन ते एक छोरे ने जाण लागी, वो तेरा सब किमे हो गया। बेटा, यो सितम ना करे, यो जुल्म ना करे म्हारे पे। बाबू, मैं उनकी धर्म पत्नी हूँ अर मन्ने मेरा धर्म निभाणा पड़ेगा। इब मैं ना जा सकती थारी गेला, तुम चले जाओ। ना बेटा, जीते जी मर जाए हम। लाडो, इतना बड़ा धोखा ना दे बाप ते, इतना बड़ा धोखा ना दे। और धर्म, बेटा, कौन सा धर्म की बात कर रही तू? बाबू बेटी के धर्म ते कोई बड़ा धर्म नहीं होता बेटा। और तेरे बार बार हाथ जोड़ूं मेरी बेटी, तू घर ने चाल। ना जा सकते बाबू, मेरी बात समझण की कोशिश कर, इब मैं तेरे घर उल्टी ना जा सकती। बेटा, यो जिंदगी में काल बन के आया तेरे, तो तेरे गेली गेली हमने भी खा जाएगा। इस छोरे ते दूर हो जा बेटा। काजल, एक बात बता बेटा, मन्ने कोई गलती करी? हैं? मन्ने कोई पाप करया? ना करया बाबू। लेकिन तन्ने इतना बड़ा अधर्म क्यों करया बेटा, क्यों करया? मन्ने नू बता दे, मेरी के गलती थी? अरे बेटा, तेरे पैरां के नीचे मैंने अपने सर की पगड़ी गेरूं बेटा। बेटा, इब तेरी मर्जी है, तू इन्हें लांघ के जाओ तो बेशक चली जा। मैं न्यू सोचूंगा, मेरी बेटी पैदा ही कोनी हुई, भगवान ने मेरे ताईं बेटी दी ही कोनी। बाबू, नहीं, मैं चाह के भी उल्टी ना आ सकती। शिवम। बेबे, तन्ने के करी? माँ तो छोड़ के चली गई थी, तू भी चली गई, पर बेबे, तेरे ते उम्मीद ना थी मन्ने। बेबे, इब भी टाइम है, चाल घरां उल्टी। चल बेटा, अपनी कोनी रही इब या। तेरे खातर तेरी बाहण मर गई और मेरे खातर मेरी बेटी मर गई। चल, चल आगे। अमित, बेटा, उसने तो कर लिया, वो कर लिया। बेटा, न्यू कह दी जी होगा, न्यू बता। खावे ने, पीवे ने, सारी हालत का दिमाग चलाए रखे बेटा। एक बात बताओ, उसकी गलती की सजा आप खुद ने क्यों देने लग रहे हो? के करूं, गांव में तो मैं जाऊं ने, मैं अभी गांव में गया था, 100 आदमियां ने ठोक्या मैं, मेरा जीना हराम हो गया। अरे, एकला का जीना हराम हो रहा है के? जो काम कर रख्या है ना, ये सुननी पड़े है। और तू मर जाएगा, उनने मार देगा, फिर के वो समस्या हल हो जाएगी? हाँ, मन्ने ना बेरा, मारूंगा तो सही उसने। मन्ने कोना ऐसा भाई की जरूरत। पागल हो क्या पे? बेटा। मारण मरण ते कोई प्रॉब्लम का सॉल्यूशन ना होया करे। अरे तो उसने शर्म ना आई के? तो ठीक है, अब कर दिया जो कर दिया, इस बात ने बार बार रिपीट करे तो क्या होगा? क्यों कर दिया? तड़का ने कोई अपने घर में ब्याह कर लेगो, नू बताइए। ये यार, पूरो गांव का में अगर कोई छोरी है ना, तो उसकी भाण लागे है। कदे आज तै पहले हुआ है ऐसा? गांव की गांव में ब्याह हुआ है कि कहीं का? सुना ना, बेरा है हमने इस बात का। अरे तो थम तो उस साफ सीधे में अपनान लाग रहे हो। मेरी बात सुन बेटा, गुस्से में आके तू जा मरया है, गुस्से में वो जा मरया है, उसमें बुद्धि कोनी है। कोनी ने? कोनी ने तो तू भी सब्र कर बेटा, तो समझण की कोशिश करे। माँ, अपनी गलती ने गलती भी तो कोनी मान रहा। जो घर के कह रहे हैं कि उसने छोड़ जा उल्टी, फिर ये क्या करण लाग रहे हैं वो? वो कोनी मानने किसे की। एक काम करो ना। बेइज्जती तो होली बेटा, इब के उल्टी आवे सै वा। तो नू बता, ये गांव तुमने बस जाने देगो इस गांव का मां? बेटा, के करें? बसना भी पड़ेगा, लोगां की सुननी पड़ेगी। माँ, किसी बात करे तू? म्हारे तै नू ना रहा जावे, इसते बढ़िया हमने न्यारा कर दे, हमने ना रहना इनके साथ। तू पागल हो रही है के? न्यारा होया तो के हुआ है? इज्जत वापिस आ जाएगी न्यारा होया तो? माँ, मैं न्यारा नूरा ना हूँ, और तन्ने पता है, चार गांव की पंचायत होगी परसों, और के मुंह दिखाऊंगा पंचायत में? अर ऊके बाप के आंख्यां में मन्ने आंसू देखे हैं। ऊका बाप और भाई उरा तै रोते गया। उसने जमा शर्म ना आई। हाँ बेटा, शर्म आवे और ये ओड काम कर ले। तू बार बार ये ना बताओ मन्ने, मैं सारी समझूं, साटती वाली सारी बेटा मैं। मैं करूं तो करूं क्या आज? अब तुम रोण की बात करो, रोणा तो सै सारी जिंदगी। अब कर्मा में लिख दिया उनने रोणा। लिख दिया ना, या बात मैं कह रहा हूँ, मारूंगा और जरूर मारूंगा, ये चीज ध्यान रख। पागल हो क्या बे? मत देखिए किसी बात करे है। बेटी, मैं कुण से कुआं पड़ूं, अरे कुण से समझाऊं, कोई कुछ मानने के नहीं। माँ, टेंशन ना ले, किमे ना करे, थोड़ी देर का गुस्सा है। माँ। घर बार वाट कर दिया था, अब मन्ने न्यू नहीं बेरा था, यो छोरा ऐसा कदम उठा लेगा। मन्ने पढ़ाई में, लिखाई में, मेरी टूम ताई बेच बेच के भाई। माँ, बेरा तो किसी ने ना था, सब कितना विश्वास करया करते इस पे, कितनी आस थी इस पे। अब हाँ, पढ़ लिख के नाम रोशन करेगा हमारा। बेटी, देख बेटा, तू बटना भी से, वो किसी ने कही थी, एक बेल के दो फल लागे, एक खारा और एक मीठा। अर यो निरभाग दे छोटना, मेरा ऐसा पेटा भर दिया, मैं जाऊंदी इसकी घेटी में गूंठा दे दीवार दे, तो भी सबर कोनी आवे। माँ, संभाल खुद ने, बड्डी स्याणी होके जे तू ही न्यू करेगी, फिर म्हाने कौन संभालेगा? अर यो गाम राम है, सबकी सुण्या करे। आपां लत्ता टेक देंगे गाम राम का आगे, हाथ पाँव जोड़ लेंगे, समझेगा गाम, कोई ना कोई तो समाधान काढ़ेगा इस बात का। के बेरा पंचायत में ये छोरी ने वापस उनके घरे दे दे। और फाइनल तो होगी बात अपनी। हाँ भाई राकेश, होगी। तो देख, राजवीर की छोरी। सै तो भाई, भाई राकेश। एक बात कहो भाई, आणा भी गाम में नाक कटवा दी। न्यू बताओ, इसने आपकी भाभी कहवां, भाण कहवां, छोरी कहवां, बहू कहवां? हाँ भाई राकेश, बात तो तू सही कह है, इससे ज्यादा तो और के बेइज्जती होगी। एक बात बताऊं भाई, इसी औलाद ने तो ना फांसी लटका दे। अरे गाम राम की तो भाण बेटी हो भाई, वे बहू कद बनन लागी। देख, समाज में रहनो, अरे थोड़ी बहुत दोनों पढ़्या लिख्या भाई, जम्मा भी कोनी सोची, या पढ़ाई देख ले भाई आजकल। भाई सोचनी तो चाहिए। आणा तो भाई खूब सोची, भगवान इसी औलाद और इसी सोच किसी ने भी नहीं देवे। कुलदीप! अरे शिवम। नाम ना ले मेरा अपनी गंदी जुबान ते। इतना के करे कमीना आदमी। अरे शिवम, गुस्सा ना हो, तू तो मेरा छोटा साला है। अरे यो तो दुख सै, मैं तन्ने के कहूँ, भाई कहूँ, बटेऊ कहूँ? शिवम, तू ही वो बालक सै, तन्ने सारी बात का कोनी बेरा। खाऊंगा, तारा मैं देखना खाऊंगा, घणा टेम ही लागा, कौन नहीं। दो उम्र का बालक और इतनी बड़ी धमकी दे रहा। माए, ये चावल तो हो गया साफ, के करना है, सुखा दूं के इनने? जीजी, ले, चाय पी ले। एक बात बता, किस तै बूझ के रसोई में बड़ी थी तू? तू बेफालतू का रिश्ता क्यों बनाण लाग रही म्हारे तै? काल तक तू मेरे तै भाभी कहा करती और आज जीजी पे आगी। तो और के कहूँ जीजी, मैं भी तो इब इस घर की बहू हूँ। तू धक्का तै बड़ी है इस घर में, नू ना सोची कि तन्ने बहू का दर्जा मिल जाएगा, हम कदे ना अपनावां तन्ने। ए बेटी, किसके मुंह लागे है तू? इतनी इसमें समझ आ रही है, ये कर्म करार किया, गंद है, एक किस्म की गंद है। तो माँ इसने समझा दे, मेरे तै दूर रहेगी। ये आपके बाप की समझ कोनी आई इसके, मेरी क्या होती इसके, बेहूदी के, बेलखनी, छोड़ दिया कब भी। ये काम करके नू दिखाना चाहे है, अक मैं इस घर की बहू हूँ, फर्ज निभाऊं। चल ले। देखे से। रोका और दिखावे से। ए बेटी, इसे कर्म करेगी तो रोवेगी अपने कर्मां ने, और करे भी के किया। ना ए माँ, या के रोवे थी, रुआ तो आप ही दिए इसने, अपने कर्म फोड़ दिए इसने। फोड़ के दिए इसने तो, किते बोलण जोगे इसने छोड़े ने, बैठण जोगे इसने छोड़े ने, और फिर टिक्के बिंदी ला के ना छम छम कर दी न्यारी चाल बेहूदी। गाम की गाम में कोई करया करे कि नहीं? हम बाहर निकलता आनी शर्म आवे सामने। मैं बाहर नहीं गई सूं, लेकिन या पानी लेण जावे, कदे किम्मे करण जावे, इसने शर्म कोनी आवे, डूब के मर जाना। कुलदीप! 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 बता। छोड़ दो। कहवे था ना, और कर लियो प्यार। गांव की गांव में दिखे है थम सब की। हैं? थमने जीने को कोई हक कोना। भाण भाई के नाम पे धब्बा हो थम, धब्बा। तो आज मन्ने इस समाज ते एक कलंक मिटा दिया। जै अगर आज थम बच जाते ना, तो और ना बेरो कितने लोग ये काम करें। आज के बाद यो और थारा यो असर देख के ना लोग डरेंगे यो काम करण ते। कुलदीप। Hello, police station. जनाब, मन्ने मेरा भाई मार दिया। हाँ जनाब, आ जाओ, मन्ने गिरफ्तार कर लो। भाई। अरे बेटा, अरे के करया तन्ने यो? कुलदीप, कुलदीप! अरे बेटा, यो के करया तन्ने? थमने अपने भाई ने मार दिया। यो के करया थमने? बेटा, तन्ने के सोची है? सूना क्यों हो गया इब? अमित। भाई ने खो के ने। अमित। कुलदीप, आँख खोल। बेटा, के सोची तन्ने यार? अरे बोल। अरे होगी थी गलती, इतनी बड़ी सजा दिया करे के? अपने हाथ अपने भाई। माँ, के करता मैं और, नू बता। बेटा। इन्ने और किमे रास्ता तो ना छोड़ा था मेरी खातर। बेटा, तन्ने अच्छी कार कोनी करी है। माँ, मन्ने इस चीज का कोई दुख कोना। तन्ने तो कोनी बेटा, मेरे कानी तो देख यार, मैं क्यां के सहारे जीऊंगी? इसने तो मार दिया, तन्ने ले जाएंगे। माँ, मन्ने भी पता था यो मेरा भाई है, लेकिन जो इसने कर्म करया था ना माँ, जै मैं आज इसने छोड़ दूं तो पूरी दुनिया पे, पूरे समाज पे कलंक लाग जाता। माँ, मन्ने तो मेरी करनी की सजा मिल जाएगी, मन्ने। बेटा, तन्ने कोनी, मन्ने मिल गई सजा तो। माँ, टेंशन ना ले, मन्ने पुलिस धोरे फोन कर दिया। आ जा रे, आ रहे हैं वो, ले जाएंगे रे मन्ने। अरे, इनने तो गलती करी थी, पर थमने के सही काम करे यो? माँ, बेटा। सब कुछ खत्म हो गया माँ, पूरा परिवार खत्म हो गया। कुलदीप। ए बेटा, बहुत नाटक कर दी। रे यार, आई छोड़ दे रे, ना जा तू उनके घर, ना जा बेटा। सब कुछ खत्म हो गया माँ, घर का नाश हो गया। बाबू, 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 के हो गया तेरे? बाबू। तन्ने के जुल्म करे यो म्हारा पे? मन्ने बता दे, म्हारा के कसूर था? कल इस गांव गुआंढ की पंचायत होंदी, तो उसमें मैं के मुंह लेके जाता, किस पे मैं अपना मुंह दिखाता? लोग बेरा ना के के ताने मारते म्हारे पे। इसलिए बेटा, मैं अपनी जिंदगी ने खत्म करण लाग रहा हूँ। हो सके तो मन्ने माफ कर दिए। अब तेरा भाई एकला रह जा। जल्दी चल। सारी तैयारी कर रखी है तन्ने? हाँ, तैयारी तो सारी कर रखी है। तेरे डॉक्यूमेंट ले आई के? डॉक्यूमेंट तो मेरी सहेली धोरे धरे हैं, पर नू बता, काम तो सारा पक्का हो जाएगा ना? हाँ, काम तो सारा पक्का है, मन्ने वकील ते बात कर रखी है। और चल बैठ ले साइड देसी। मेरी बात सुन, मैं एक बार अपनी दादी ते फेट आऊं के, वो मेरे बिना क्यूकर रहेगी? पागल है के तू? इब दादी धोरे ते ना आई है, इब जा पछाण देंगे तन्ने उल्टे। यार बेरा ना मेरी दादी अपने आप ने क्यूकर सांभेगी। बावली हो रही है तू, इब तेरी दादी याद आगी। मैं भी तो मेरे बाप ने छोड़ के आया, मेरे बाप की इज्जत खराब करके आया हूँ। इब तन्ने घर दिखण लाग्या, परिवार दिखण लाग्या, मेरा परिवार कोनी? परिवार तेरे भी है और मेरे भी है, मैं परिवार की ना कहती, पर लास्ट टाइम मैं नू चाहूँ थी, मैं अपनी दादी ते मिल के अपनी जिंदगी में आगे बढ़ूँ। देख, आगे तो आपां घणे बढ़ लिए, अर इब पाछे कदम कोनी धर सकदे आपां, आपां ने चालणा पड़ेगा। बैठ। ठीक सै। तो भाई सरपंच साहब, हाँ जी, या पंचायत किस तरह जोड़ी? प्रधान जी, पंचायत जोड़ने का मकसद तो था, आज जो समाज में गलत काम हो रहे हैं, अपने जो छोरा छोरी हैं, अपनी मर्जी से ब्याह कर लें गांव गुआंढ में भी। हाँ, हाँ। उसे के ऊपर जो है या पंचायत बिठाई गई है कि ताकि समाज ने जागरूक करें। सरपंच साहब, न्यू नहीं, खड़े होके बताओ। हाँ, यो ठीक बोल रहा है भाई, यो भाई, खड़्या होके बता भाई सरपंच सारी बात। सही कहण लाग रहे सरपंच साहब, खड़्या होके बताओगे ना तो सारे कानां तक बात पूग जाएगी। हो जाओ खड़े। बहुत बढ़िया बात कही प्रधान जी, आपकी बात का मान सम्मान रखें। सारे पंचायतियां ने राम राम। राम राम भाई। भाई, आज का जो विषय था पंचायत धरण का, वो यो था कि अपने समाज में जो ये छोरा छोरी अपने गांव गुआंढ में ब्याह कर ले हैं और सरकार इन्हें जो है प्रोटेक्शन दे है, तो अपने समाज ने तोड़न का काम करया जा रहा है। और हमने उसी के ऊपर बात करनी है प्रधान जी कि क्यूकर अपना समाज इस चीज से बचाया जा। क्यों भाई गांव आळो, ठीक बात सै के? हाँ भाई, ठीक है। ठीक बात है। हाँ जी प्रधान जी, आप 36 जात के सर्वजातीय खाप पंचायत के प्रधान सो, तो इस बात पे आप शुरुआत करो कि आपके क्या विचार हैं। भाई, सारे गांव आळां ने अर 36 बिरादरी ने मेरी हाथ जोड़ के राम राम। तो भाई, जो सरपंच साहब कहण लाग रहे हैं, या मुहिम आच्छी सै। अपणे गाम में देखो, आज इसी घटना घटी कोनी सै, अर अपणे जो अड़ोस पड़ोस के गाम सैं, उनमें भी इसा कांड होया कोनी सै। पर नू कहा करें, या शहर की जो हवा अपणे गाम में आण लागी ना, तो भाई फर्क पड़ण लाग गया इस बात का। बढ़िया बात। इब न्यू बता दो भाई, आप सारे मिलके लोटे में नूण गेरांगे, सारा गाम राम कसम खावैगा। अगर कल नै अपणे गाम में इसी घटना घट जा, तो उसकी सजा पूरी खाप कट्ठी होके अर देगी भाई। हम आपकी बात से सहमत हैं। बस फिर ठीक सै भाई। प्रधान तो कह के सां भाई, म्हारा तो नाम नाम चाले है, बाकी यो जो इज्जत का पगड़ थामने मेरे सिर पर धर राख्या है ना, यो तो मैं एक किस्म का भाई न्यू सोचूं हूँ, गाम राम ने जो अपनी इज्जत मेरे सिर के ऊपर धरी है, तो मेरा फर्ज बणे सै उसने सही तरीके से निभाण का। ठीक बात। अरे भाई, जो बात होणी थी, वा ली हो। ए तू लुक जा ए लाडो, तेरे डूडूड़े आए। ए मैं लुक जा रे, लुक जा, मेरे बाबल ने बुलाए। ए मैं क्यूकर लुक जा, मेरे चाचा ने बुलाए। ए तू लुक जा ए लाडा, ए मैं क्यों। रविंद्र। हाँ बाबू। बेटा, तैयारी बढ़िया होगी ना? सारी तैयारी कर ली। बरात आण आली सै इब। तो बाबू, पंडित तो ना आया इब लग, उसने कही थी सवेरे की, दोपहरा कर दिया। वो पंडित सब रोज न्यू ही करे वो यार, किसे भी हम देख ले, वो टाइम पे पहुंचा ही कोनी, उसने फिर घंटी मार दे बेटा। मिला हूँ बाबू। हाँ सुन। हाँ। वो टेंट में भी चक्कर मार के आइए। टेंट में तो सारा गाम जीमण लाग रहा, जरूरत ना है, पांच बंदे छोड़ राखे उड़े तो। ठीक है, वो काम तो बढ़िया चल रहा है, पूछ के कब है। हेलो पंडित जी, राम राम। आ जाओ ना जी, बरात आण आली है। हाँ, ली के बरात तो। हाँ, आंधी फेरे करवाने हैं। अरे तावळा। हाँ माँ। अरे वा टींगरी पार्लर में गई थी, अरे वा उल्टी कोनी आई, अरे पार्लर में भी कोनी। के कहण लाग रही दादी तू? अरे मैं ठीक कहण लाग रही सूं, या बेबे देख, या बताण आई सै, कोनी वा उड़े। रविंद्र। बेटा भाजो, टोहो किते। तो टोहां कित के, मैं ठिकाणा है बेरा सै के? मैं फोन मिलाऊं बेबे धोरे। उसके सागे कौन गई थी? उसकी सहेली जा रही थी। घंटी तो जावै है। हेलो। हेलो बेबे, कित सै तू? भाई, मैं तो जा ली। कित जा ली? भाई, मैं अमन गेला जा ली। इब अमन कुण सै? परले पाने में तो नी है, राजेश अंकल का छोरा। उस गेल? हाँ भाई। अरे के अमन अमन करे सै, किमे बतावै भी का? ए, कित जा ली तू? भाई, मैं तो उस गेला जा ली अर मन्नै ब्याह कर लिया। अर बाबू तै बता दिए, दादी का ध्यान राखिए। छोरी, तन्नै बेरा ना के कहण लाग रही है तू? भाई, मन्नै सारा बेरा है। ढींगरी, जान तै मार दूंगा, चुपचाप उल्टी आ जा घरां। ना भाई, इब मैं अपनी जिंदगी में उसकी गैल आगे बढ़ना चाहूँ। अरे, के बात होगी? बाबू, बेबे भाज गई। भाज गई? अमन गेली। वो अपणा गाम का है ना, राजेश आला टिंगर, उस गेली। अरे, आपां गाम गुआंढ में के मुंह दिखावांगे? अर बरात, अर यो सब किमी? माँ, क्यां जोगा कोनी रह्या। किसनै के जवाब देवांगा इब? बाबू, जड़ै भी मिलेगी ना ढींगरी, जान तै मारूंगा उड़ै। जाऊं मैं। अरे ओ, जबान नै संभाल के बात करनी, एक मारूंगा सपोड़ा। अरे प्रधान साहब, बात सुन। या बत्तीसी बात, बात झूठ हो तो बता। झूठे सै। झूठ क्यां की है? इस सारे गाम में डूंडा पाट रहा, तू छोरी का ब्याह बेवकूफ बना रहा तू। यो बावला मुंह पे लगा के मौत, मौत लागे गाम में, जेकर सुन। आड़ै पंचायत में बैठा गेला नहीं रे। सिस्टम का बेरा है, बुला दिया बेरा है, बबड़े बस बनाया हमने। बेवड़े वहां चले जावां, फिर तसल्ली कर, पहले घर नै जाके, भाईचारा में जाके तसल्ली करके भीतर। प्रधान जी, के सुणन लाग रहे हैं या? भाई, मैं तो थारे धोरै बैठ्या हूँ, अर मन्नै तो इस बेवड़े की बातां पै यकीन कोनी हो के बेरा के फांक मारै है यार। भाई, एक बार तसल्ली कर ल्यो। प्रधान जी, मैं बेवड़ा हूँ, बात की तसल्ली कर पहले भाईचारा में जाके। जै या बात झूठी पागी, चौक में गाड़ दियो आड़ै पंचायत की भाई। ले बे प्रधान जी, बता। ऐसे थोड़ी है। भाई, के करां फिर? चलो, पूछ लें घर लोग, के करां फिर? चलो भाई, क्यों भाई? तो के कह सकूं? चलो, आ जाओ। यो सारा गाम की इज्जत सै यार। हाँ। एकले कोनी। पूछना जरूरी है भाई। देख भाई प्रधान, जै तेरे छोरे नै यो गलत काम करया है, इस गरीब आदमी नै अपणे बड़ी मुश्किल तै तान बान ला के आपकी छोरी नै ब्याह्या था, जै यो गलत काम इस छोरे नै करया सै तो भाई बिल्कुल बख्शा नहीं जाएगा प्रधान। भाई, मैं गाम राम के साथ सूं, जो गाम राम करेगा ना, वा सजा मन्नै मंजूर सै। अगर मन्नै देश ले काढ़ दोगे ना, तो भी लेकर जाऊं। अगर मेरे छोरे नै कांड करया ना, तो जो सजा मांगोगे, वा ही दी जाएगी। भाई, लाग्या हमनै भी सै प्रधान, अक यो काम हो लिया। छोरे के मुंह में कोई ऐसा फैसला ना ले लिए जिसतै कि मतलब कल नै तो पछताणा पड़े। अच्छी बात करण लाग रहा है कि प्रधान बणा रखा है, जो खाप का कोई छोटी मोटी चीज कोनी। जो फैसला आज तक लिया गया है ना, वही फैसला आगे लिया जाएगा। चाहे गाम के चौक में खड़ा करके छोरो गोली मार दियो, अपनी आंख में तै आंसू नहीं निकलेगा। चल तो फिर, चलो, चलो भाई, देखो। कड़ै तेरा छोरा? बेटा, मन्नै के बेरा उसका? तन्नै बेरा ना तेरी औलाद का? के गुनाह करया उसनै, तन्नै बेरा ना के? जित भी मिल गया ना, उड़ै जान तै मारूंगा उसनै। बेटा, हम तेरे साथ सां, कोई बात कोनी। पहलां बात का बेरा पाटण दे। बात का बेरा ना पाट्या तन्नै? तेरी औलाद का तन्नै बेरा ना के? बेटा, रुक बेटा, एक बार। कुपात्र जाम जा, कुपात्र आ जा, बेरा तो जो है ना तेरी इज्जत का है ना, यो फेंक दे तार। सरपंच साहब, ठीक करया इसनै ये पगड़ी सिर पर तै गेर के, क्योंकि मैं इस पगड़ी का भार संभाल कोनी सक्या। मन्नै कोनी बेरा था कि मेरे घर में आस्तीन के सांप नै मैं दूध प्याण लाग रहा हूँ। जो भी गाम राम करेगा, मैं गाम राम का साथ। प्रधान, यो थाई का नकाब उतार दे तेरे चेहरे तै। तन्नै बेरा है कित सै तेरा टिंगर? साफ साफ बता दे मेरे ताईं, इसमें तेरी भलाई सै, म्हारी भलाई सै। बेटा, अगर मन्नै मेरे छोरे का बेरा होंदा ना, तो तेरे तै पहली मैं उसको गोली मार द्यूं। मन्नै मेरे छोरे का कोनी बेरा बेटा। हाँ, जो तम सजा मन्नै दोगे ना, मैं भुगतण नै तैयार हूँ। अगर न्यू कहोगा, तो गाम की चौपाल में खड़्या होके तन्नै खूंसड़ा मुंह में लेणा है, तो बेटा, गाम की इज्जत खातर है ना, मैं वो भी मुंह में ले लूंगा। मारां तो हम गे उसनै, वा भी कुत्ते की मौत है। छोरा, थोड़ा शांत हो। गलती एकला छोरे की नहीं सै, गलती दोनों तरफ तै हो रही सै। सब तै पहली उननै टोहण का काम करांगे, अगली बात हम पाछै करांगे। सरपंच साहब, बेइज्जती म्हारी हो रही है, छोरी म्हारी जा रही सै। या बेइज्जती थारी नहीं, या 36 जात की बेइज्जती हो रही सै, या गाम गुआंढ की बेइज्जती हो रही सै। माँ, सब कहेंगे। मैं इसनै के मुंह दिखाऊंगा? इसनै के जवाब दूंगा? बाबू, चिंता ना कर बाबू, इस बेइज्जती का बदला लूंगा मैं। इंशाल्लाह भाई, रोवै ना। देख, तेरे दुख में हम तेरे साथ सां, कोई बात कोनी। गलती टाबरां तै होई है ना, तो गाम राम उन्हें सजा देगा। भाई, हम तेरे साथ सां। बाबू, बाबू, होश में आ। रिसाला, संभाल भाई अपने आप नै। बाबू। भाई? भाई कोनी मैं तेरा, समधी सूं, समधी। ये साले किसी बात कर रहा है तू? बोलने लग रहा भाई। ठीक बोलण लाग रहा सरपंच मैं। गलत बात। आज तै मैं तेरा समधी। भाई। समधी। बाबू, देख ले प्रधान, तेरे कारण मेरा बाप पागल होण नै हो गया है। जान तै मारूंगा तम सारयां नै, सुत्यां नै काटूंगा तम नै। बाबू। प्रधान, इन बालकां नै टोह ले। इब ये बालक बख्शे नहीं जांगे, म्हारा समाज तोड़न का काम म्हारे तै बर्दाश्त नहीं होगा। भाई, सरपंच, तन्नै भी बेरा है, मैं उड़ै पंचायत में भी या बात कही थी, जो भी होगा, मैं थारा साथ सूं। न्यू कोनी सोचूं कि यो मेरा छोरा ना, सबसे पहले गांव का। थू, थू इसी प्रधानगी पै। प्रधान, या पाग संभाल। गलती बालकां नै करी सै, माँ बाप की हम गलती नहीं मानते, लेकिन इब बेटे का मौन हाथ कर लिए, क्योंकि इब ये बालक किसी भी हालत में बख्शे नहीं जांगे। भाई रिसाले, अपना आप नै संभाल। ये जो हरकत आज होण लाग रही सै, ये वा तेरी बेटी नहीं, वा म्हारी भी बेटी थी, 36 जात की बेटी थी रिसाले वा। बस। हर एक बात का हिसाब होगा, तू निश्चिंत रह मेरे भाई, अपना आप नै संभाल। बस बाबू। चल भाई, तेरे बापू नै। हाँ, सरपंच साहब। संभाल। जे म्हारी छोरी की गलती हो ना, तो बेशक उसनै जिंदा जला दियो, वो भी चौराहे में। हम कुछ नहीं कहवांगे थारे ताईं। एक बार रुको, इब बेटी बाप कै सै, बालकां नै समझावांगे। खड़ा सै बाप कै। यो मंडप खाली पड़्या सै, बाप कै होंदी तो इतना बड़ा बखेड़ा ना होंदा आज। जीवंदे मार दिया हम बेटी नै। ताई, चिंता ना करे, हम जावां हां, उन बालकां नै टोहवांगे अर समझावांगे। चिंता ना करे ताई। समझाणा नहीं सरपंच साहब, उस टिंगर ताईं तो जान तै मारांगे। बेटा, सारी चीज होंगी, थोड़ा सा टेम दो। प्रधान, चलां भाई, बालकां नै टोहवां। आ जाओ भाई, सारे बालकां नै टोहवां। चल दादी, बाबू संभाल अपने आप नै, भीतर चल। खड़ा हो बाबू, संभाल अपने आप नै। जाओ थारे घर नै, म्हारा तो हो लिया ब्याह। इब तो मेरी बेटी के दिन होवेंगे ना, अर पाल बिछावांगे, उस दिन आइयो तम। दादी। ए बाला, तेरी बेटी नै संस्कार दे। दे दिए मन्नै तो। बस दादी, इसमें अपनी के गलती है? गलती तो उस्से नै करी है। अर गाम आळां की के खोट है, ये तो ताने देंगे, अपनी छोरी नै काम इसा करया है। फिर दादी, वा कहावत साची होगी, रांडिये की बेटी बिगड़ै। चल दादी। बाबू, बाबू, के बात होगी? यो के कर दिया भाई नै न्यू? बेरा कोनी के कर दिया, पर मन्नै जो आदमी 41 गाम की खाप नै संभाल्या करदा, फैसले लिया करदा, आज उस आदमी की गाम नाड़ झुक रही है। जो आदमी छाती चौड़ी करके चाल्या करदा, वो आज आदमी गर्दन झुका के चालै है। कितने मंदिरां पै गया, कड़ै कड़ै मन्नत मांगी। हमनै के बेरा था म्हारे घर में यो काल पैदा होगा। बाबू, अपना आप नै संभाल, जो हो गया सो हो गया। इब न्यू करण तै कोई फायदा कोनी। जिस बालक पै इतनी उम्मीद हो ना, वो ए इज्जत माटी में मिला के चला जाया करै। अर इस पै इतनी उम्मीद थी आपनै कि मेरा छोरा नाम रोशन करेगा, उसनै यो नाम रोशन करया। न्यू कहा करै बाबू, कुपात्र जाम जा अर कुपात्र आ जा। फेर इस बात का ना बेरा था कि अपणै इसा कुपात्र जाम जागा कि बारणै लिकड़न जोगे भी ना रहवांगे। बहुत मुश्किल तै पहुंची हूं मैं घर नै। सारे न्यू देखैं, अक देख, आगी। जब पहली संभाल लिया होंदा तो आज यो दिन कोनी देखणा पड़ै। बेरा कोनी था। अगर पहले इन चीजां बेरा लाग जा ना, तो इसनै दुनिया में कोनी आण द्यूं। घेटी घोंस के नै उड़ै मार द्यूं। बाबू, इस बात का तो किसे नै ना बेरा होंदा कि आगे जाके के होणा है। आपनै के न्यू बेरा था कि अपणा यो न्यू नाम रोशन करेगा? हम तो कह्या करदे, मेरा बेटा इतना पढ़ा दिया, लिखा दिया, एक दिन यो ही नाम ऊंचा करवावैगा। इसने तो इसे भी ना छोड़े ने के बाहर ना लिकड़ के किसे के धोरे बैठ के हंस बोल ल्यां। हाँ, हंसना बोलना खत्म हो गया। जिस आदमी ने अपनी औलाद पर गरूर था, वो गरूर टूट गया। मैं तो बर भुगतूंगा। न्यू कहा करें, मुश्किल तो हो ना, बेटी आला ने हो है। उसका के ढंग और उसकी दादी का के ढंग। उसका बाप तो बेचारा पागल हो गया। पर मैं कर भी के सकूं, क्योंकि मैं कसूरवार बना दिया मेरे बेटे ने। मैं बोल भी नहीं सकता। पर दुनिया जो करेगी ना, अच्छा है, जिसा जो करेगा, उसा भोगना पड़ेगा। पर एक बात बताऊं, जिसने म्हारा दिल दुखाया है ना, उसने कदे शांति कोनी मिले। मेरे नाम का मर गया, पर बेटी, आज तो तू भी है ना, अपनी छाती में सबर का मुक्का मार लिए कि तेरे बाप के तू एक थी और एक के है। बाबू, क्यूकर सबर करां? मरे का सबर होया करे है, जिंदा जी का सबर ना होया करे है बाबू। उसने तो नू भी ना देख्या अक मेरा बाप का कौन सहारा बनेगा। मेरी माँ मरे के बाद में एक वो ही तो सहारा था। नू सोचो थे ब्याह ते आके अपने सुथरे ढाल अपनी जिम्मेवारी निभा। इब तो है ना, जो गाम राम करेगा ना, वो ही मंजूर है। बस। बाबू, घर का ताला क्यां लाग रहा है? कौन सा बाबू? किसा बाबू? अरे बाबू तो तन्ने जिंदा जी मार दिया। रुको, आप इसका नहीं गलती, हम इसके साथ हैं। एक बार तो सोच तू तेरे बाप कानी। और थम कौन है? मैं बताती हूँ आपको, ये पुलिस वाले हैं। कोर्ट की साइड से इन दोनों बच्चों को प्रोटेक्शन मिल रखी है। मैं इनकी वकील हूँ, मैंने ही इनकी शादी कराई है। दोनों बालिग हैं, अपनी मर्जी से शादी कर सकते हैं। अब कोई नहीं होते इन्हें रोकने वाले। वाह जी वाह, मान गए थारे कानून ने। माँ बाप अपनी औलाद ने 20 साल पैदा करके और पाला है ने, आपने तो कह दिया, बोले करवा दी हमने इनकी शादी। क्यों? बालिग हैं बच्चे। क्यां के बालिग सैं ये? तन्ने न्यू बेरा है, ये दोनों एक गांव के सैं और भाण भाई सैं। भाण भाई का कदे ब्याह होया है के? अरे आप परे हो, अरे हरामखोर, कम ते कम तेरे बाप कानी देख एक बार। आपका कोई हक ना बनता है इनके ऊपर हाथ ठाण का। वाह, थारा 3 दिन में हक बन गया इनके ऊपर। तो हम किस खातिर? हमने 20 साल पाले, म्हारा कित गा फिर? हम किसने जाके जवाब देवां? हम क्या मुंह दिखावांगे हमने? एक तो इतनी ऊंची टोन में बात मत ना करो म्हारे ते। अच्छा। हाँ। नहीं तो क्या कर दोगे? भीतर ले चलो, फांसी तोड़ दो मन्ने। बाबू, इब तो गलती होगी मेरे पे। अरे इब तो मैंने ब्याह कर लिया, मैं इस बिना रह कोनी सकता बाबू। हमने आण दे भीतर बाबू, राख ले घर। अच्छा रे, माँ बाप ने जामे जणे, उनने भूल गया। अर 2 दिन की चांदनी, इस बिना को रस का। अरे किमे तो शर्म करे रे। आपने क्यों समझ ही ना आता कि हम उरे क्यां खातर आए? हाँ। सारी समझ में आवे म्हारे। थारा काम ए के है? यो ए काम है, बस ये गलती करे हैं और थारे पर क्या गाजा है। चुप! कानून हस्बैंड वाइफ हैं ये, इब ज्यादा तम बोलोगे तो तम भी भीतर जाओगे। भाड़ में गया तेरा कानून, आग लगा दे इस कानून के। तन्ने न्यू बेरा है, ये दोनों भाण भाई सैं, और या जिसकी छोरी है ना, मेरा गांव में बसिंदा भाई सै वो। कह दिया तन्ने कानून, तेरे कानून ने गोज में घाल के चाल दे बोल बाला, नहीं तो माणस मरेंगे। हम आपकी बात सुणन कोनी आए, हम इन्हें उरे छोड़न आए हैं, आगी ना समझ? क्या खातर छोड़न आए? मार दे इनको गोली ले जाके, हमने कोन जरूरत इसी औलाद की। अंकल जी, इन लोगों की कानूनी तौर पर शादी हो चुकी है और अब ये इसी घर में रहेंगे, आप इनका कुछ नहीं कर सकते। मैंने ही इनकी शादी कराई है, अगर मेरे तक कोई बात आती है तो अच्छा नहीं होगा आप लोगों के लिए। मैम, मेरा काम हो गया, अब आप लोग संभाल लो जो भी चीजें, मैं चलती हूँ, मेरा काम इतना ही था। जी मैम। बस अंकल, बहुत होगी है, थारी बकवास सुणन कोनी आए हम, आगी ना समझ? और हम इनके प्रोटेक्शन खातर आए हाँ, इन्हें जान का खतरा है। चलो तुम भीतर। तो आप आंखां नीचे कर लियो। या किसी कानून है जो अपने माँ बाप की इज्जत ने माटी में मिला के चले जाओ? कोई बात कोनी, कानून की पढ़ाई कानून तक सीमित है, अपना आगे कोनी है। इब के होगा बाबू? मैं इबे फोन करूँ खापा ना थोड़े। सरपंच साहब, आप तो न्यू कहो थे, ये प्रधान भी कहो था, उस टिंगर ने जान तै मारूंगा, उसने आपका घणा पाड़ रखा है वो। क्या इतनी तावल ना करे, शांति रख, सारी बात का समाधान होगा। हाँ भाई प्रधान। कट। हो गया समाधान। इस साले धीर धरे, हर चीज का समाधान होगा। भाई, समाज नै जिद मानांगे जिद या गंदगी समाज में तै हटाओगे। अरे मेरे बाप कान देखो, जिंदा लाश बना बैठा है, इसकी वजह तै, इसकी औलाद की वजह तै। बेटा, यो गाम राम बैठे हैं ना, या पूरी पंचायत सै, जो फैसला करेंगे ना, ये करेंगे। मन्नै मेरा छोरा छाती कै कोनी लगाया, अपणे गेल पुलिस नै लेके आ रहा है, जिद भीतर बाड़्या। अर यो सरपंच बैठ्या, घर नै बड़ते साथ अगर फोन नहीं करया हो तो पूछ ले। भाई रविंद्र, ये भी इस चीज का समाधान है। सबसे पहले एक बार अपनी भाई पूरी पंचायत को पूछांगे, करना के सरपंच साहब, खत्म करनी हो। ये बात तुक्के मारण की कोनी होती, ये बात बुद्धि से बतलानी। तो धीर धर बात। ए बेटा, तन्नै म्हारी हाँ में हाँ राखणी सै। अगला काम भी हम अपने हिसाब तै करांगे। एक बार उस छोरा छोरी नै पुलिस नै आड़ै बुलाओ, ताकि हम उन्हें उल्टे भेज सकां। साहब, एक बार और सब्र का घूंट भर लेवां हम तो। फिर हाँ, फैसला हक का होणा चाहिए, पहले बता दूँ। बिल्कुल, भरोसा रख, हक का ही फैसला। ठीक सै बाळको, इब थामनै किसी तरह की कोई तकलीफ नहीं होगी। इंस्पेक्टर साहब, ये हमारी जिम्मेवारी, इब हम इनके घरां हमारी बात होगी, इस मसले नै हम बिल्कुल शांति के साथ सुलझावांगे इनका घर। कट। बाळको, थाम निश्चिंत होके थारा घर बसाओ, थारे माँ बाप तै हमारी बात, थाम निश्चिंत हो। साहब, बिल्कुल आप निश्चिंत रहो, इन बाळकां का हम घर बसावांगे, ना माफी देंगे। इनके माँ बाप से हमारी बात। के मतलब, के कहना चाहो जी आप? हम ये कहना चाहो जी, दोनों वर्ष इनके माँ बाप से हमारी बात होगी, गांव समाज की पंचायत होगी, सबने हाथ रखी और हम इनका घर बसावांगे। बाबू, राजी सै? राजी सै बेटा मैं। तन्नै मैं माफ कर दिया? माफ, राम राम नै माफ कर दिया तो सारे राजी हैं। वो तो भी बाकी तन्नै माफ कर दिया ना। हाँ बेबे, हम कतई राजी हैं। देख, तेरा ब्याह तो करणा ए था, अर बढ़िया हो गया, तेरी पसंद का घरआळा मिल गया तन्नै। ये हम भी राजी, तम भी राजी, तेरे पूरा गाम राम भी राजी है। मतलब, ये घरक्यां नै मेरे तै कोई शिकायत नहीं? ना लाडो, कोई शिकायत ना है, देख, तेरी कसम। हाँ जनाब, मेरा भाई भी राजी है अर इब सब राजी हो गए, तै हम आपनै और परेशान ना करना चाहते। इब हम हंसी खुशी अपना घर बसाओ। ठीक है, अगर कोई भी दिक्कत होवे तो हमें कॉल मार दियो। चलो मैडम। अरे, तमने यो के फैसला ले लिया? ये भी इसने मैं पोता कहूंगी, हाँ? मेरा जमाई कहूंगी कि मैं तो शर्म कर लेण दे। कितना बड़ा तमने यो फैसला लिया सै, यो गलत लिया सै, ठीक ना करया तमने। तू चिंता ना करे, ना तो तन्ने पोता कहने की जरूरत इसकी, और ना जमाई कहने की, क्योंकि जो पंचायत ने फैसला लिया है ना, वो सोच समझ के लिया है। तड़के इसा काम करे ना कोई, उसने बेरा पाटे के गाम राम की पंचायत की थी। मतलब, इस मानस खाणी नै इतनी बुरी तरह सजा दो, या तड़प तड़प के मरे, जिस तरह इसने हम तड़फाए सां, गाम में इज्जत कती माटी में मिला दी। चिंता ना कर दादी, जो भी इसने कराई है ना, उसकी सजा सिर्फ मौत है इस खातर। भाई, मैं तेरी एकली बेबे हूँ, मन्नै माफ कर दे। अच्छा, भाई इतना अच्छा लगा था, तो क्यों करायो काम तन्ने? थोड़ी सी भी ना सोची तन्नै बेशरम, कम तै कम न्यू तो देख लेंदी, मेरी बूढ़ी दादी, ये तो इसने धूल में रुलाण लाग रही सै। तन्ने के ब्याह की कोनी घाला रे? न्यू कोनी बणै बात। हाँ तू, तन्ने के सोची रे? के सोची कि तेरा बाप तन्ने माफ कर देगा? तेरा बाप ने ना सबसे पहले गाम की इज्जत प्यारी है, उसके बाद में देखूंगा तन्ने। हैं? उसके बाद में देखूंगा मैं तन्ने, उसके बाद में देखूंगा मैं तन्ने। छोरी, न्यू ना सोचिए कि तू इनकी एकल्या की सै, सारा गाम राम की बेटी है। आज यो काम हो गया ना, तो गाम गुआंढ के सब तड़कै न्यू सोचेंगे, छोरा छोरी, भाई उस गाम में यो काम होया था, अगर हम इसा काम कर दिया ना, तो म्हारे साथ भी यो होगा। अर या एक मिसाल बणेगी, तड़कै न्यू कह लोग कि उस गाम में छोरा छोरी जिंदे मारे, माँ बाप नै खड़े होके मरवाए, तो तड़कै कोई छोरी घर तै पाँ कोनी ठावैगी, अर तड़कै कोई इस बरगा हरामखोर अपणे बाप की इज्जत कोनी लुटवावैगा। जिस हाथ कै मन्नै राखी बांधी, आज तू उन्ने हाथां नै मेरे खून तै रंगेगा भाई। हाथ तो तन्नै काट ए दिए, काम ऐसा कर दिया, जे आज तै माफी दे दी ना, तो यो एक बहुत बुरा असर पड़ा समाज पै। मैं कोनी चाहंदा यो कलंक और लागै म्हारै। अर तन्नै राखी याद सै, तन्नै या याद कोनी रही थी के? है के यो गाम राम सै, अर इस गाम राम की तू बेटी सै, अर ये तेरे भाई, काके, ताऊ, दादा, दादी सै। आए, कम तै कम न्यू तो देख कर, तेरे बाप नै कर्जा ठा के कितनी सुथरी जगह तेरा ब्याह करण की सोची। तै उस बरात नै छोड़ के चली गई, वा बरात आड़ै छाती के ऊपर खड़ी रही। के बीते थी तन्नै बेरा तेरे बाप के दिल ऊपर? इब तू माफी मांगण लाग रही, माफी मांगण का तन्नै काम कोनी करया। अर दूसरा, ये तो तेरा भाई था, या चीज भी कोनी दिखी। बाबू, तू इतना पत्थर दिल क्यों हो गया? मैं तो तेरा खून हूँ बाबू। बख्श दे बाबू, माफ कर दे बाबू। मेरा खून है, थू है मन्नै इस खून पै। अरे तेरे तै आच्छी मेरै औलाद नहीं होंदी ना, मैं बेऔलाद होंदा तो बढ़िया था। भाई, हमनै माफ कर दो। माफ कर देंगे इस ताईं, भाई बोल दे, इसकी कलाई पै राखी बांध, माफ कर देंगे। वो मेरा आदमी है, मैं उसका भाई ना। चुप! आदमी, कम तै कम एक बार न्यू देख कर, अरे या तेरी भाण थी, अगर तेरी भाण के लिए ऐसा काम हो गाम की गाम में, तो तेरे दिल पै के बीतर? हरामखोर। अरे होंदी है, मर क्यों ना गई तू सत्यानाशण? आज यो ना तो होता। सरपंच। जो आज देखण नै मिला है। ज्यादा टाइम ना लगाओ। बाबू, कम तै कम तू तो तरस खा, तेरी तो मैं लाडली बेटी थी। मेरा लाड, आज तन्नै मेरा लाड याद आ गया। तन्नै बाप की इज्जत कोनी दिखी, हैं? अरे पंचायत, बरात, सब किमे तू छोड़ के चली गई। किसके सागै? गाम के भाई के सागै। आज तन्नै बाप का ये लाड याद आ गया। आज तेरा बाप याद आ गया। पागल हो गया मेरा बेटा, पागल है। सिर्फ तेरी वजह से। डाकण, तू बेरा ना किस दिन पैदा हुई थी, वो मनुष्य दिन था। राजेश, बाप का दिल है, देख कदे पसीज ज्या। सरपंच साहब, जो गाम नै अर गुआंढां नै प्रधान बनाया था ना, क्यां खातर? कि सिर्फ मेरी सच्चाई और फैसला देख के। वो दिल है ना, उसे दिन मर गया था इसके साथ, जिस दिन इस छोरी गेल भाज्या। वो बात कोनी, आड़ै एक पंचायती आदमी खड़े हैं। जो भी गाम राम नै करया फैसला, आप नै मंजूर है। मेरी जबान पर उफ और मेरी आंख में पानी नहीं आओ। भाई सरपंच, जल्दी करो, इब इन्ना टाइम ना लगाओ, यो विवाद खत्म हो। रविंद्र, होएगी कालजे में ठंडक? हाँ जी। गाम राम सहमत सो इस फैसले से? तेरे कोई मलाल तो नहीं हो गया कि भई तेरा बेटा मारा गया? अपने कोई मलाल कोनी, अपने सब तै बड़ी चीज सै गाम की इज्जत, क्योंकि गाम राम जिस काम में खुश हो ना, वो काम पहले हो जाना चाहिए। पर इनने जो नालायकां ने करया ना, मैं तो चाहूँ कि आण वाली पीढ़ी और जो गाम गुआंढ इस बात का चर्चा चलेगा, बेरा पटेगा कि गाम की गाम में ब्याह करण की के सजा होया करे, तो वो घर तै पां ठांदे ना 10 बार सोचेंगे उस चीज ने कि भाई हम यो काम करां कि ना करां। बाकी मैं सहमत छूं, मेरे कोई मलाल कोनी, मेरे सिर्फ मलाल इस बात का है कि यो दाग अपने गाम में लाग गया, और कोई मलाल नहीं। हाँ, सरपंच साहब, गाम गुआंढ में है ना, भाईचारा होया करे, रिश्तेदारी ना बण्या करे। बात तो तेरी बहुत बड़ी है रविंद्र, और बहुत बड़ा मैसेज है। या चीज इब समझण की जरूरत है। जितना सरकार इन चीजां ढिलाई दे रही है, उतना ही हमारा समाज खराब होता जा रहा है। सरकार तो खराब कर रही है, लव मैरिज कर ले हैं, इंटरकास्ट मैरिज कर ले, उन्हें पीसे दे हैं, सेफ्टी दे हैं, उनके माँ बाप के बीच है, कोई कौन सोचे है? जो पुलिस वाले की औलाद कर दे रहे हो काम, उन पर जिब बीतेगी ना, जिब बेरा पाटेगा उनने। गलती इसमें हमारी भी है, हम भी अपनी आवाज कोनी उठा पा रहे। अरे, यो क्या कर दिया था हमने? हमने तो साफ कर दिया, जो हमारा गांव समाज ने फैसला दिया वो हमने पूरा कर दिया। इन जैसे का यही हाल होना चाहिए, जिदे जो है आने वाली पुश्ता है, नस्ल के अकल आओगी। तम कौन है फैसला करण आले? थारा के हक बणे फैसला करण का? क्यों कोनी बनता हमारा फैसला करण का? हमने तो कर दिया जो फैसला हमारा गाम राम ने अच्छा लाग्या वो। तो कानून किस खातर है? कानून, कानून इस खातर है कि भाण भाई ब्याह कर लेंगे। जो हमारी खाप ने फैसला लिया ना, वो एक नंबर का है। तड़कै आण आली पीढ़ी न्यू देखेगी कि हाँ, अगर हमने यो कदम उठाया तो क्या हाल होया था उनका, सोचेंगे 100 बार। तुम्हारी पंचायत का फैसला मैं करवाऊंगी, इन लोगों का केस मैं लड़ूंगी। कोर्ट करेगा तुम लोगों का फैसला, फांसी होगी तुम सबको, फांसी। किसने कराया मर्डर आगा हो? मैं ही अरेस्ट करूंगा उसने। मन्ने करया जी खून। लो, लगा दो हथकड़ी मेरे। ये मर्डर मन्ने करया। ये मर्डर मन्ने भी करया है, लगा लो। तो न्यू के तुमने खेल बना रखा है, असली बता दो ना, क्या बात है? बात तो थारे सामने पड़ी है। ये पूरे गांव ने, पूरे समाज ने मर्डर करया है और पूरा गांव समाज अपनी गिरफ्तारी देना चाहो। आप जिसने फांसी तोड़ सको, तोड़ दियो। सारे भाण भाइयां ने लाइव स्टार चैनल म्यूजिक की तरफ से भाई प्यार भरी राम राम। तो भैया, कोशिश थी हमारी, जो करी, जो आजकल होण लाग रही है, रोहतक में भी एक कांड होया है, क्योंकि कांड तो आज जगह जगह होण लाग रहे हैं, पर हमने एक कोशिश करी है मैसेज देण की कि भाई छोरी जो 20 साल बाप अपनी बेटी ने पाल पोस की बड़ी करे है और वह एक सेकंड में उसकी इज्जत ने खेल दे। साथियों, सोचने वाली बात यह है, कदे तो हमारे समाज में जो है, हमारे बड़े बूढ़े ने यही चीज सिखाई है कि गांव और गुआंढ की भाण सबकी साझली भाण बेटी हो है, और वहाँ शादी प्रथा जो है वो नहीं, मतलब वह चीज समाज में कबूल नहीं जा सकती किसी भी तरीके से। क्योंकि हमारा बड़ले कहा करते कि गाम गुआंढ की छोरी हो ना, वह सबकी भाण बेटी हो है। और हमारे आज तक खापां में भी और गाम गुआंढां में आपसरी में रिश्ते कोनी हो। हमने तो यो काम कर दिया साथियों, कानून सही है या ये ग्राम समाज और ये पंचायत सही है, वो आपने बताना है। आप कमेंट के माध्यम से हमने बताओगे कि ये हमने सही करया या गलत करया। आप सभी का बहुत धन्यवाद। भाई, ये छोटी सी बात और बोलना चाहूंगा। कुछ दिन पहले सरकार ने कानून बनाया था कि लड़की की शादी की उम्र 21 साल होनी चाहिए, लेकिन पहले 18 साल थी। आज लड़की 21 साल की उम्र से पहले हम अपनी बेटी की शादी नहीं कर सकते, लेकिन वो अब मेरी बेटी खुद की, मेरी कहता हूँ मैं, वो 16 साल की रिलेशनशिप में रह सकती है। कमी किसकी है, हमारी या सरकार की है? हमारे समाज को जागरूक होना चाहिए, क्योंकि सरकार ने रिलेशनशिप बढ़ा दिया 16 साल का और शादी की उम्र बढ़ा दी 21 साल की। ये समाज को तोड़ने के व्यभिचारी विचार है ना, सरकार को भी मानने चाहिए और हम समाज को भी जागरूक होना चाहिए। बहुत बड़ा मैसेज है दोस्तों। धन्यवाद आप सभी का। आगे आप बताइए कमेंट के माध्यम से कि आपको हमारा प्रोग्राम कैसा लगा, हमारा फैसला सही था या गलत, वो आप बताएंगे। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद, नमस्कार। जय हरियाणा। या तो ठीक बंधगी। ठीक तो बंधगी। तू माचिस का ध्यान राखिए, तेरा ऐसा है काम सै। ना, माचिस का तो ध्यान रखूंगी, मैं न्यू कहूँ थी। एक आधा पूला और बंध जा ना, तो जाडा कोनी आवै। बस या ही बात कहूँ थी मैं तो। तै तो कहवै थी। मजबूत हो जा। वा तो मन्ने सुणगी, तै तो कहवै थी, पूले मिलदे तो कोनी। चाह बना लेण दो कप। ईब तो पी थी चाह, सारा दिन चाय चा, चाय चा। अच्छा, और नहीं पीवै पाछे? ए भगवान। ताऊ। आए, या किसी पुलिस सी आगी। तेरे माँ बाबू हैं। हाँ। मनीष? मनीष? माँ। ये कौन सै या? रुक बेटा, के बात सै? बाबू, मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? ब्याह कर लिया? हाँ रे, न्यू क्यूकर ब्याह कर लिया रे? म्हारे तै बूझी ना, ताजी ना, अर बोल्या ब्याह कर लिया। अरे ब्याह कर लिया, कौन सै, कड़े की सै, के कौन सा गाम की सै? बाबू, अपने गवांड की है यार, मन्ने पसंद थी, मैंने ब्याह कर लिया। हाँ, गुआंढ की सै। अरे बेशरम, किमे तो शर्म कर ले रे। गाम गुआंढ की भाण बेटी ने ल्या करके कोई बहू बना की? माँ, इसमें शर्म की के बात है? ए छोरी, चुप रह तू। ठीक तो कह रही है माँ। अरे के आज ठीक कह सै? तन्ने तो कह दी, तन्ने बेरा गाम गुआंढ में अपना भाईचारा है। हैं? जा बेटा, छोड़ इसने। अरे तन्ने बेरा कोनी के? कित्ते कोनी छोड़ के आऊं। अर तमने भी कुछ नहीं कहनी इन तई, इनकी प्रोटेक्शन तै आ री हूँ मैं। या कौन सी बात, किमे कोनी कहनी? हमने जाम राख्या, म्हारे बालक ने हम ही समझावांगे के सही है के गलत है। बेटा। हाँ तो बालिग हैं अर अपनी मर्जी तै अपनी जिंदगी के फैसले ले सके हैं। माँ बाप तै बढ़ के किमे कोनी होंदा, माँ बाप कहेगा ना वो काम करेगा बालक, थारे बरगे तो उल्टी शिक्षा देवां इनने। माँ बाप ने पाल पोस दी और जोड़ कर दिया, इब अपने फैसले खुद ले सके, अपनी मर्जी तै ये ब्याह कर सके हैं। अच्छा, ए ब्याह ये बेटी करे। ओड कोनी होए सही है, अपने फैसले आप ले लेंगे ये। ताई, घणी फालतू बकबक करण में किमे ना धरया, इब इनती किमे नहीं कह दोगे। न्यू क्यूकर कोनी कहवां, जाम राख्या सामने यो। हाँ तो के करूं? जा बेटा, छोड़ इस छोरी ने, किसकी सै या? बाबू, ना छोड़ के आ सकता। जा। म्हारी कोर्ट मैरिज हो रही है, हम रजिस्टर्ड ब्याह कर रहे हैं। अरे बेटा, क्यों माणस मरवाण आले काम करे सै तू? अरे माणस मर जांगे। अरे गुआंढ की सै या छोरी। मैं छोड़ आऊं। कोई माणस ना मरे, अड़े रहेंगे ये, कित्ते कोनी जा, इस घर की बहू है इब या। न्यू क्यूकर रहवांगे, हम इन्हें बड़न द्यांगे जी मन्ने। अरे म्हारा, पर मेरा के पीढ़ियां भाईचारा चाले आवे है। ताऊ, जै घणी फालतू बकवास करी ना, जिप्सी में गेर ले जांगी दोनुआं ने, ठीक सै? पड़ोगे अड़े जेल में पड़े पड़े, पां ने पिटोगे। भाई, ए छोरी, जिप्सी में गेरा, हमने जिप्सी में गेरण का डर कोनी, हमने म्हारी इज्जत का डर सै। तो थारी इज्जत करा। चलो भाई, अंदर चलो तुम। अंदर चलो। न्यू क्यूकर चाल अंदर? ओ छोरा, के बात है? कित बड़ेगा न्यू? उड़े खड़ा रह। कित्ते कोनी बड़ेंगे, ठीक सै, ये भीतर बड़ेंगे। कानून ने इनकी अनुमति दे रखी है ब्याह करण की, और कानून इनके साथ है। बेटी, गाम गुआंढ की छोरी अपनी भाण बेटी होया करे सै, बहू ना होया करे। ताऊ, कानून ना मानता थारे भाईचारे ने। बेटी, कानून ना मानता ना, तो ये भाईचारा भी नहीं मानता तेरी कानून ने। हाँ। जो एक पड़ोस में अपना गुआंढ में ब्याह करवा ल्यावै, इसी कानून हमने कोनी चाहिए। हाँ तो ताऊ, ये तो जो कोर्ट ने कर दिया ना, रूल बना दिया, तो ये तो मानना पड़ेगा। क्यूकर मानना पड़ेगा, अर जा, तन्ने जोर लगाना हो लगा दिए। चलो भाई, तुम अंदर। सुन रहा छोरा, भीतर पाजिब टेकिए, के तो तेरी माँ अर बाप, तू म्हारे ओड़ तै मरया और हम तेरे ओड़ तै मरे, फिर बड़ जा, जा। बाबू, के मारण मरण की बात कर रहा है तू? बेटा, दो ही फैसले, यो ही फैसला अपना तो। के तो इसने राख ले और के हमने राख ले, कोई सा फैसला अपना ले, दोनों तेरे हाथ में सै। के कही थी, तेरे माँ बाप मान जावेंगे? मैंने कही थी। कोई बात कोन्या, तुम अंदर चलो, कुछ नहीं कर सकते ये थारा, मैं रही थारी गेल। बेटा, तेरे बाप की एक बात मान ले, छोरे ने मैं छोड़ आऊंगा, और बेटा इब कहने इसके बाप तै गलती मांग लूंगा, और रक्षाबंधन पे इसे छोरी पै ने तेरे पूंछी बंधवा दूंगा, अपना भाईचारा खड़ा रह जाएगा दुश्मन। तो बाबू समझता क्यों ना, इतनी देर तक मैं के कहने की कोशिश करन लाग रहा, मैडम के कहवे है? तू उड़े जाओगे, तन्ने काट देंगे, इसने भी काट देंगे। तो इस बात ने क्यों ना मानता कि हमने ब्याह कर लिया? तो सुन ले रे छोरा, तू म्हारे ओड़ तै मर गया और हम तेरे ओड़ तै मर गए। जा मैडम। बाबू, चला, आजा। ठंडे दिमाग से बात। रुक रे छोरा, हाथ छोड़, और नहीं ना हो। चल। बेटा, बस मर लिया म्हारे ओड़ तै। बाबू, तू भाई, मान जा। मान गया मैं। बेटा, चल। बैठ जा। तू आड़े ना, तू भी आ बाबू। मैडम, इन्हें परे ले जा। क्यों ना समझता? अरे, हम मर लिए तेरे ओड़ के। चल। चलो अंदर। आजा, आप पूछ ले कड़े की सै। चिंता करने की जरूरत नहीं है, अंदर बैठो तुम, मैं यहीं बैठी हूँ बाहर। हाँ जी। चलो। यो अपना घर है खुशी। घर? मनीष, यो है तेरा घर? हाँ, यो है मेरा घर। क्या हो गया? तो वो किधर है जो तू वीडियो कॉल पे दिखाया करता? वो तो मैं होटल में जॉब करया करता। जॉब करया करता? तो तू नू क्यों कहा करता, मेरा घर है यो? तू उड़े रहा करता तो घरे बताऊंगा उसने। उरे रखेगा मनीष मन्ने तू? देख एक बार। अरे बावली, मन्ने तो देख राख्या है, अर घर का के, घर तो और बन जाएगा। बातां तै बण्या करें के घर? रुपया लाग्या करे घर बनाण के, है तेरे पास? कमा लेंगे जब। कितने साल में कमा लेगा और कितने साल में तू घर खड़ा कर लेगा? नू बता, तन्ने मेरे तै प्यार करया था या पैसा तै? प्यार, प्यार मनीष खाण नै ना दिया करे, खाण नै रुपये देंगे। कमा लेंगे तो। के उस होटल में किमे काम है? उस सैलरी तै मन्ने खुआओगा तू? तो मेरे घर के किस तै खान लाग रहे? उससे तो खान लाग रहे हैं। तेरे घर के तो तेरे ठोकर मार दी, निकाल दिया तू तो। तेरे तो ना मारी मन्ने, तन्ने तो ब्याह के ल्याया हूँ मैं। ब्याह के ल्याया, इब राखे कित गा, खुआवे के गा, मेरा खर्चा क्यूकर ठावेगा? घर का के खर्चा ना होता? मैं ठा लूंगा खर्चा। अर तू नू बता दे, तन्ने मेरे ती देख के प्यार करया था या मेरे घर बार ती देख के प्यार करया था? के चाहवे तू मेरे ते? मेरी गेल रहना चाहवे के ना रहना चाहती? मेरे माँ बाप ने कितने लाड प्यार तै पाली थी मैं, और तन्ने मिनट के लिए इस झोपड़ी में लाके खड़ी कर दी। हाँ, इन ब्याह के तो ये गीत सै। अर भाजो कित सो, ये बता, आगे देखियो के क्या होगा। लाड प्यार तो हर एक माँ बाप राखे है, मेरे ने भी मैं राख्या हूँ, ठीक है? इस झोपड़ी में तू राख्या होगा, मेरे तै कोनी रहा जावे। ला के मैं तो ब्याह के कर धर दी तन्ने। अच्छा, ब्याह अपनी दोनों की मर्जी तै होया है। अर सुन, तन्ने आड़े रहना पड़ेगा इब। फूट गई मेरी किस्मत, और मैं जा भी कित सकूं हूँ? घर ने गई तो बाप कोन छोड़ेगा, और उरे खातर तो मन्ने मेरे पैर पे कुल्हाड़ी खुद मार ए ली। हर बात का राह घल जाया करे, समझी? फालतू दिमाग का हाथ मत लगा। घल लिया राह तो, मेरी तो जिंदगी उरे ही कटनी है इसमें। बाबू, बाबू, ये बेबे का बैग और कपड़े क्यों जला दिए? अरे तन्ने बैग अर कपड़ा दिख गया। वो बेबे खातर मैं इतना सपना देख्या था, पढ़ाऊंगा लिखाऊंगा, वे माटी में मिला दिया। ना जी बैग, इतना पैंट दिख गई। बाबू, ये जलाया तो वापस थोड़ी ना आ जाएगी। तो भाई, के गलत कर दिया तो उसका सामान क्यों जलावे है? सॉरी, के बोले तू? गलत कर दिया? उसने बढ़िया के कर दिया? एक ब्याह ही तो करया है, के जुल्म कर दिया उस छोरी ने, तो तू उसके खिलौने जलान लाग रहा है। के कर दिया? ब्याह बतावे? अरे उसने इज्जत माटी में मिला दी, अर तू उसने ब्याह बतावे। छोरी, चली जा आड़े तै। अमित। हाँ बाबू। ये किताब पढ़ा के मैं मेरी बेटी ने इतनी बड़ी अफसर बनानी चाहूँ तो, ये किताब पढ़ के उन ये काम करे। अगर इस पढ़ाई में या चीज लिख राखी है, तो तू ऐसी पढ़ाई पे। बाबू, इस किताब में कोई कमी कोनी, कमी तो अपनी परवरिश में रहगी। अरे, कड़े कमी रहगी? के कमी छोड़ दी? जब्बे तो आप इन छोड़ गई बाबू, एक बार भी कोन देख्या अपने कानी। अमित बेटा, मैं कोई कमी कोन छोड़ी, तन्ने नाट जान दो। वो छोरी ने, उस मेरी बेटी ने मैं कदे कोन नाट्यो। जो चीज बोले के दिन ना, उससे पहले मैं ल्याके दे दे रे अमित। मन्ने भी बेरा बाबू उस बात का। उन जरा सी भी न्यू कोन सोची रे, तेरे बाप पे के बीतेगी, के उसने तो कोन सोची बाबू, इब आप इन तो संभलना पड़ेगा। अमित। नू ना करो बाबू। जाओ। राकेश। आ गया रिश्तेदारी निभाण ने। राकेश भाई, रिश्तेदारी निभाण नहीं, भाईचारा रखण आया हूँ। भाईचारा रखण आया? भाईचारा निभाण आया सूं राकेश। किस मुंह तै कहवै तू भाईचारा निभाण आया हूँ? हैं? तेरा छोरा मेरी छोरी ने ब्याह ले गया, इब तू न्यू कह मैं भाईचारा निभाऊंगा। भाईचारा निभावैगा यो। राकेश, दो बात सुन ले भाई, पाछे ने धक्के मार के काढ दिए। मेरी दो बात सुन ले। दो बात? नारियल क्यों दूं? ना राकेश, या बात कोनी। जो माँ आपका कालजे का टुकड़ा पाले से, छोटे ते लेके बड़ा करके, उस बेटे ने यो बाप अर या माँ के के कह के आए सां, यो भाईचारा निभाण खातर। माँ की सुणे। हमें तो जी अपना जामोड़े ने त्याग के आए हैं जमा। म्हारा नाम का वो नहीं और उसका नाम के हमें नहीं। हमें तो भाईचारा चाहिए से, जामोड़ी की औलाद कोनी चाहिए इसी। राकेश, न्यू कह के आए सां, तू म्हारे ओड़ तो मर लिया और हम तेरे ओड़ तो मर गए। हाथ जोड़ के माफी मांगां भाई। भाई, माफ कर दे। माफी मांगणी तो ना, या इज्जत उल्टी कोनी आवे जो आज गई है। ठीक से। इज्जत तो जी इसी ए तो थारी से और इसी ए म्हारी से। इज्जत तो म्हारी भी गई है और हम तो थारा गेल सां, म्हारी औलाद के गेल कोनी। सरेआम काट के गेर दे छोरे ने, इस माँ के अर बाप के आंसू नहीं आवैंगे राकेश। हम तेरे गेल ही सां भाई, तो जो चाहे ना वो हमने सजा दे, और वो छोरा अब तेरी बेटी रही। हमने के के कही से? अगर यही बात से ना, तो इस बात का फैसला मेरा गांव का मुखिया करेगा। राकेश भाई, फैसला ताम करो और भाई चाहे मुखिया जी करो, हम तेरे गेल ही सां भाई। हमने थारा फैसला मंजूर से, फैसला चाहे किम्मे हो। चलो जी। ठीक से। मुखिया धोरे चल पड़ांगे। मुखिया कने चलो। राजवीर। हाँ जी, बोलो। यो हुक्का गुड़गुड़ाई जागा, क्यों बताओ भी का? ल्यो जी, मुखिया जी, तमने सारी बात एक एक खोल के बता दूंगा। हाँ, बताओ। नंदू का छोरे ने और राकेश की छोरी गेली भजा के ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। नंदू के छोरे ने? लात मार के ठा क्यों रख्या से? पंचायत में बैठने जोगा से यो? हाँ। प्रधान जी, यो के कर दिया आपने? यो तो अपने छोरे ने तलाक करके आ रहा जमा। अच्छा, या बात से। फिर तो समाधान करांगे इस बात का। हाँ जी, फैसला तो करना ही पड़ेगा। म्हारा चाचा गुजरया पाछे समाज ने सारी चौधर थारा हाथ में ही दे राखी है। हाँ, ठीक है, फैसला खूब ठीक ढंग तै करांगे। के बात है, घबराण की कोई बात कोनी। वा तो बात ठीक से जी, लेकिन एक बात और से, कानून ने पुलिस गेली भेज राखी है इनके प्रोटेक्शन खातर। फू, भाड़ में जाओ कानून है, थूकूं हूँ मैं कानून पे। मेरे भाईचारे ते और मेरे समाज ते बढ़ के है कानून। के समझूं मैं कानून ने? ठोकर पे राखूं कानून ने। देख लो मुखिया जी, इब आप इनकी ढाल के करना है, वो आप ही बताओगे। एक काम करना है। इसे कीड़े का इलाज करना पड़ेगा आप ही ने, जो समाज में इसे कीड़े हो रहे से। उसका समाधान खूब ढंग तै काढांगे। गाम गुआंड की बेटी 36 बिरादरी की बाण बेटी होया करे, और ये समाज में इसे कीड़े फैल गए, जो कि नाश करने लाग रहे समाज का। चिंता ना करो, उसने भी मिटावांगे और अपना भाईचारा भी बरकरार रखांगे और समाज पे भी बरकरार रखांगे। ये ना सोचो तुम, जो मुखिया आई है तो फैसले में नीचा दिखावेगी तुमने। राकेश। हाँ जी। ठीक से ना भाई? अरे बोड़िया, तू भी सुन ले, तेरा माँ का दिल से, कदे पसीज जा कल ने, नू ना कह दिए भई मेरे बेटे के लिए क्या कर दी। क्यों मुखिया जी? राजवीर, हमने कही थी ना, उस बात तै हम उल्टे नहीं हटां। जो मुखिया जी फैसला देगा ना, हम वो मंजूर है। नंदू, तेरी बात तो ठीक सै, उसका माँ का काळजा सै, ये तो पिघल जाएगा। कोई चिंता कोनी, समाज के हित में, भाईचारा के हित में मैं खड़ी हूँ। बस ठीक सै प्रधान जी, इब जिस ढाल तम कहोगे ना, उसे ढाल फैसला करांगे। चलो तो मेरे साथ ही, फैसला मैं बताऊंगी के हो है। सुन ले रे छोरा, काळजा पत्थर का कर ले, कदे पसीज जा, आखिर ना भाण सै तेरी। ना प्रधान जी, आपका फैसला सिर माथे है म्हारे, आप जो फैसला करोगे वो ही मंजूर है हमने। चलो तो। आ जाओ प्रधान जी। आओ। क्यों भाई छोरे, घणी गर्मी है ना तेरे खून में? कोई ना प्रधान जी, इब इसकी सारी गर्मी लिकाड़ देंगे। बाबू, छुड़वा दे ना बाबू। बाबू? इतने बाबू दिख गया? उस दिन वो बाबू कड़े चला गया था, तो इज्जत खातर थोड़ी बहुत भी कोनी समझी, जम्मा ही कोनी सोची। इसका मुंह बंद कर दे भाई। फालतू नहीं बोलेगी, नहीं जीभ काट के फेंक दूंगा। आज तन्ने सारी चीज दिख गई। किमे माफ करेगा, जो भी करेगा, जो सजा देगा, ये प्रधान देगा। मंजू, बेटा तू चली जा, तेरा माँ का दिल सै, पसीज जाएगा इसने देख के। ना जी, मैं वा माँ कोनी जो इसी औलाद ने देख के मन पसीज जा। मैं वा माँ हूँ जो अपनी इज्जत खातर सब किमे बलिदान कर सकूँ हूँ। तो औलाद सै के चीज? माँ, तन्ने मैं नुए पाल्या था के? हैं? नुए ना पाल्या था बेटा, मन्ने नू पाल्या था। बेटा ना कह, बेटा। बाबू, हमने के गलती कर दी? ब्याह तो करया हमने। ब्याह? प्रेम ब्याह। अरे तन्ने शर्म आनी चाहिए, अपने समाज की बेटी, हैं? गाम गुआंढ की बेटी, सारी बाहण बराबर होया करें। ए, माफी कोनी, तेरी तो एक ही सजा है और वो प्रधान जी देंगे। हाँ राजवीर, इस प्यार के कीटाणु मिटाण खातर एक ए रास्ता है, वो पीपा ल्या तेल आला। इब ले प्रधान जी। बाबू। आ गए। बाबू रुकवा ले ना। बाबू रुकवा ले ना। ये बाबू दिख गए ना। बाबू, ना, ना बाबू। माँ, तू तो कह दे। प्रधान जी, माफ कर दो। तो बेटा है। प्रधान जी, माफ कर दो। तू चुप रह छोरी, तू ना बोले किसे फैसले में। क्या ही बाट देखे भाई, लगाओ ने। इस छोरी ने हटाओ और आगे कार्रवाई करो। ना, ना, उठानी कोनी। इसने अपनी आंख्यां तै देखण दे अपना आसक बळदा, ताकि कोई भी छोरी यो कदम उठाणे तै पहले 1000 बार सोचे, 1000 बार। देखे के रे छोरा, कर काम। भाई, भाई, तू तो ना करे भाई, तू तो अपनी भाण कान देख भाई। छोरी, परे हो ले, म्हारे नाम की तू उस्से दिन मर गई थी जिस दिन तन्ने यो कदम उठाया था। बाबू, बाबू मन्ने छोड़ दे, बाबू बख्श दे, बाबू मैं तेरे घर की नीम हूँ। किसका बाबू? और कौन बाबू? और नीम? अरे जब नीम में थोथी होगी तो किसके महल खड़े होंगे? बाबू नू तो ना कह। बाबू, बाबू, तू तो अपना छोरा कान देख, तू तो इसकी गैल नू ना करे बाबू। बाबू बचा ले इसने, गलती मानण लाग रहा यो। तू चुप रह छोरी। प्रधान जी, बाट क्या की देख रहे हो? बाबू, तू कह दे ना। बाबू, तू कह दे। इब कही अमित, ले। बाबू, बाबू ना करे। कह दे बेटा। भाई। बाट ना देखा। भाई। प्रधान जी। छोरा। प्रधान जी, जो बात सोचा थे ना, वा ए सै। देख लो, पसीज गया नी इसका माँ का मन। ठीक है राजवीर। ना प्रधान जी, मन कोन पसीज्या, मैं लगाऊंगी आग, ताकि कोई माँ इसा गलत काम करके आवे तो अपनी औलाद ने छाती के ना लगावे। हट जाओ थम परे। माँ, माँ, रुक जा। माँ ना। माँ। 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 अरे चुप रह ना, माँ, माँ का बच्चा। माँ, यो तू बहुत गलत करया माँ। मैं सही करूँ हूँ, जो भी करया है ना मैंने, ठीक करया है। माँ, प्रधान जी, पाणी गेर दियो, प्रधान जी। उन्हें लो जी। बाबू, बचा ले ना। बाबू, बचा ले ना। बचा ले बाबू, मर जाएगा। मनीष, मनीष। मनीष! इसने मनीष! हाँ प्रधान जी, इसका के करां इब? इसका के करां? भींच दो घेटी। प्रधान जी, यो काम मैं करूंगा। बाबू, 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 क्या हो गया तेरे? बाबू, बोल बाबू। राकेश, राकेश। देखियो प्रधान जी। बोल बाबू। बाबू, बाबू। भाई, सदमा लग गया इसके। देख रहा प्रधान जी बे, ये दोनों पागल हो गए। ताता पाणी है समुंदरां का। बाबुल देश जांदा परदेश जाइए, ढूंढिए वर जोड़ी का। हंस खेल है बाबुल की बेटी, ढूंढा से फूल गुलाब का। प्रधान जी, चालो इब। राकेश, खड़े हो। अरे खड़े हो ले। आ जाओ प्रधान जी। चलो जी प्रधान जी। डटो। मैडम जी, गया तेरा कानून, जीत गया ना म्हारा समाज। समाज जीत गया? हाँ। मतलब के था वे? मतलब ठीक था। देख। हांसो क्यों हो तम? के कर दिया तमने उनके गेल? संभाल लियो। देख ले जाके के कर दिया। देखिए कानून की रक्षक। रुको, रुको। हमने सारां ने जेल होगी, हमने कानून अपने हाथ में ले लिया। ये सारे जेल में चाकी पीसोगे। समाज सच्चा, कानून झूठा। हमने म्हारी जो करना था, वो हमने कर दिया। पर इब जो भी करो, वो कर सको तम। इब जेल होगी। न्यू बताओ, किसने करया है यो काम? किसने करया है यो काम? किसने करया है? हमने करया है। और किस किस की जेल करोगे? तुमने करया था वो? मन्ने करया है। करया है। हमने करया है, सारा मिलके।